लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले ना चैनल को सब्सक्राइब कर दो। यार चैनल को सब्सक्राइब नहीं करते, आप वीडियो देख लेते हो, सांप लगेगा मेरा सांप। नस नस सारा टूटे बोली तो दर्दिया उठे लगता के लेली कहियो अजके में पराहन सखी रे चुमा खाती मरल बलमुआ आहिर भाई चुमा खाती मरल बलमुआ महलतानी बाम माई रे चुमा खाती मरल बलमुआ महलतानी बा रोज एगो नया नया करेला डरामा दिहाला पौरहन कुछ बोलेली नया बोलेली नया रोज एगो नया नया करेला डरामा दिहाला पे ओरहन कुछ बोलेली नया इहे बात खेला ओकर रोज सुबह शाम माहिरे चुमा खाती मरले बलमुआ आहिरे दादा चुमा खाती मरले बलमुआ महलतानी बाम माहिरे चुमा खाती मरले बलमुआ महलतानी बा से करबू मुआना के तेवर पियही में दारू जी तुम बेच दिहल जेवर बेच दिहल कबले बरदास करबू मुआना के तेवर राज गाजीपुरी बेच दिहल सखी जेवर दीनस धनंजय के ना बुझी हो ना धान सखी रे चुमा खाती मरले बलमुआ चुमा खाती मरले बलमुआ